बालकपण की यारी थी, समय बीतता चला गया। श्री कृष्ण भगवान तो द्वारका के राजा बन गए और उस सुदामा को गरीबी ने घेर लिया। गरीबी से जर्जर हालत हो गई सुदामा की। घर में मिश्राणी और बच्चे भूखे रहने लगे। साथियों, मिश्राणी कहती है कि बालकों के लिए कुछ थोड़ा सा खान पान की व्यवस्था, क्योंकि ये सच्चाई है कि केवल पांच घरों से भिक्षा मांगा करते थे सुदामा, मिल जाए तो सही है, वरना खाली झोली लेकर के वापस आ जाया करते थे। मिश्राणी के बार बार कहने पर मन में चाहना ना रखते हुए भी अपने मित्र के पास में जाने के लिए साथियों तैयार हो जाता है। मिश्राणी कहती है कि इतने दिन के बाद यार से मिलोगे तो खाली हाथ मत मिलना, कुछ पड़ोस से चावल मांग करके दे दिए कि इतने दिन के बाद यार से भेंट करोगे तो खाली हाथ भेंट नहीं होनी चाहिए। साथियों, द्वारका की तरफ चल पड़ता है, फटे हुए वस्त्रों में, टूटी हुई जूती, द्वारका की तरफ प्रस्थान करता है। साथियों, सहमे सहमे से धीरे धीरे कदमों से द्वारका पहुंचा। ड्योढ़ी पर ड्योढ़ीवान मिला तो ड्योढ़ीवान से कहा कि भाई, मेरा नाम सुदामा है, श्री कृष्ण और मैं दोनों बचपन में गुरुकुल में साथ शिक्षा ग्रहण किया करते थे, मैं उनका मित्र हूं, मिलने के लिए आया हूं। जब इस बात को सुना तो हंसने लग जाता है वो द्वारपाल और ये कहता है कि लग्या राजा का दरबार उड़े, तू सहम विवाद करेगा, कृष्ण धोरे जाके ने तू के फरियाद करेगा। तेरे जैसे पता नहीं रोजाना कितने आते हैं जो श्री कृष्ण भगवान को अपना मित्र बताते हैं। तिलक लगाने से और तुम्हारी वेशभूषा से यह प्रतीत होता है कि तुम जाति से ब्राह्मण हो। हे ब्राह्मण देव, तुम्हें कुछ चाहिए तो यहीं से मिल जाएगा, हमारे श्री कृष्ण भगवान को अपना मित्र ना कहिए, क्योंकि तेरे जैसे रोज भतेरे कृष्ण धोरे आए जा और पेट भरण की खातर अपना यार बताए जा। लेकिन साथियों, विश्वास दिलाया सुदामा ने और कहा कि भाई, तू एक बार जाकर कह तो सही, पहचान लेंगे तो सही है, वरना ड्योढ़ी से वापस लौट जाऊंगा। दरिद्रता झलक रही थी साथियों, दया आ जाती है उस द्वारपाल को और जाकर के श्री कृष्ण भगवान से कहता है कि गरीब सा आदमी ड्योढ़ी पर खड़ा है और सुदामा अपना नाम बताता है। रै लोगो, आसन छोड़ दिया श्री कृष्ण भगवान ने, आंखों में आंसू उतर आए और नंगे पैर दौड़ पड़ते हैं अपने बचपन के मित्र से मिलने के लिए। अरे, सुदामा आया है। दूर से देखा तो आनंद होण लगे काया में, जब ब्राह्मण देव नजर आए। कमल जिसे उन कोमल नैना में, तो एकदम आंसू भर आए। कौली भर ली और कहा, रे मेरे यार, मेरे मित्र, इतने दिन से तू कहाँ था? तेरी राह देखते देखते मेरी आंखें तरस गई मेरे मित्र। सिंहासन पर बिठाया, आंसुओं से चरण धोए श्री कृष्ण भगवान ने अपने मित्र सुदामा के। गरीब आदमी अपनी गरीबी को छिपाता है तो वो चावल की पोटली सुदामा ने पीछे की तरफ कर रखी थी, लेकिन झपट्टा मार करके और दो गल्ला चावल खा लिए। जब तीसरा गल्ला मारने के लिए हाथ ऊपर उठाया तो रुक्मणी ने हाथ को पकड़ा और ये कहा कि महाराज, आप क्या कर रहे हो? मैं अच्छी तरह से जानती हूँ कि दो गल्ला चावल खाते के साथ आपने प्यार प्यार में दो लोक सुदामा को दे दिए। चार छह दिन बीतने के बाद सुदामा अपने वतन के लिए जाने लगा। कुछ कपड़े और लत्ते दे करके विदा किया श्री कृष्ण ने। वापस जब मुड़ करके देखता तो श्री कृष्ण भगवान मुस्कुरा जाते, लेकिन जब कुछ दूर निकल गया तो साथियों, मन के अंदर कुछ उद्गार, कुछ भाव पैदा होते हैं। किस तरह के ख्याल आए श्री कृष्ण को, एक एक बोल इस रागनी का मोती की तरह लिखा, क्या बताएं। Hello, hello. फूल कहे तकदीर से, ना कुछ पार बसां। जिस नर पे आफत पड़े रे लोगो, सब आदर घट जाए। ओ रे तेरे जैसा यार जगत में मन्नै टोहे से भी पाया ना। ओ धन्य सुदामा टोटे में भी, अरे धन्य सुदामा टोटे में भी स्वाभिमान गिराया ना। तेरे जैसा यार जगत में टोहे से भी पाया ना। हे धन्य सुदामा टोटे में भी, धन्य सुदामा टोटे में भी स्वाभिमान गिराया ना। तेरे जैसा यार जगत में। रे लोगो, गरीबी में इंसान की रूह बिगड़ जाया करती है, आपको कोई लाइन याद ना रहे या रहे भी, लेकिन ये दो लाइन को याद जरूर रखना और अपने आप भी याद रहेंगी कि तेरे जैसा यार जगत में मन्नै टोहे से भी पाया ना, धन्य सुदामा टोटे में भी तन्नै स्वाभिमान गिराया ना। इंसान को अभिमान और अहंकार तो दूर दूर तक नहीं होना चाहिए, लेकिन अपने सम्मान और स्वाभिमान को कभी खोना नहीं चाहिए। साथियों, एक एक बोल किस तरह लिखा, नंबर 1 में क्या बताया भला? टोटे खोटे जबर घणे में, टोटे खोटे जबर घणे में, कौन सी बात सही कोन्या। दाणों तक मोहताज सुदामा, कौड़ी पास रही कोन्या। सब तरियां तै टोहके देख्या, अपणी आल दई कोन्या। जितने दिन रह्या मेरे धोरै तन्नै माड़ी बात कही कोन्या। सब ढाळां की कथा कही, सब ढाळां की कथा कही, पर घर का हाल बताया ना। तेरे जैसा यार जगत में टोहे से भी पाया ना। धन्य सुदामा टोटे में भी, धन्य सुदामा टोटे में भी स्वाभिमान गिराया ना। तेरे जैसा यार जगत में। क्या बात है। सपने में मन्नै तेरे से, सपने में मन्नै तेरे से मिसराणी लड़ती देख लई। भूख प्यास में तेरे बालकां की आ भी उजड़ती देख लई। घर घर धक्के खाए रे तन्नै, घर घर धक्के खाए हो तन्नै, तेरी हवा बिगड़ती देख लई। पर मेरे धोरै जब आया जब तन्नै दुनिया हड़ती देख लई। टोटे में, टोटे में बेबस हो गया, टोटे में बेबस हो गया, पर दीन ईमान डिगाया ना। तेरे जैसा यार जगत में टोहे से भी पाया ना। धन्य सुदामा टोटे में भी, धन्य सुदामा टोटे में भी, ओ स्वाभिमान गिराया ना। तेरे जैसा यार जगत में। तीसरे नंबर पे कहा श्री कृष्ण भगवान ने कि सुदामा, मैं अच्छी तरह से जानता हूं कि तू यहां से बाहर निकलते के साथ मुझे गाली देनी शुरू करेगा। मैं भली भांति इस बात को पहचान गया हूं। तुझे मालूम नहीं कि मैंने तुझे क्या सौदा दिया है, क्या चीज मैंने दी है, यारी निभाई है या नहीं निभाई, तुझे पता नहीं है। साथियों, तीसरे नंबर पर क्या बताया भला? मैं सब जाणू तू बाहर लिकड़ते ही रे, सब जाणू तू बाहर लिकड़ते ही नैना नीर बहावेगा। खाली हाथों भेज दिया, मन्ने सौ सौ गाल सुनावेगा। कृष्ण जी को छलिया ठगिया, धोखेबाज बतावेगा। पर मेरे यार, मेरे जैसा तन्ने यार ना टोहे पावेगा। तन्ने के बेरा, तन्ने के बेरा तेरे प्यार में बहके, के बेरा तेरे प्यार में बहके, मन्ने टूक तलक भी रे खाया ना। तेरे जैसा यार जगत में टोहे से भी पाया ना। धन सुदामा टोटे में भी, धन सुदामा टोटे में भी, स्वाभिमान गिराया ना। तेरे जैसा यार जगत में। क्या बात है भाई। मिलके बजाओ। साथियों, श्री कृष्ण भगवान ने उधर तो सुदामा को विदा किया और उधर से विश्वकर्मा भगवान को बुलाया। विश्वकर्मा भगवान ऐसे देवता थे जो देवताओं के लिए महल तैयार किया करते थे। विश्वकर्मा को बुला करके ये कहा, रे विश्वकर्मा, मेरा यार सुदामा दो लोकों का राजा हो गया है, दो लोकों का नाथ बन गया है, उसके लिए ऐसा महल तैयार कर देना जिसको देख करके जमाना दंग रह जाए। और सुदामा से कहते हैं, रे सुदामा, तू एक बार अपने देश के अंदर पहुंच तो सही, वहां जाकर के बताना कि यार ने यारी निभाई है या नहीं निभाई है। साथियों, कह तो दिया करते हैं कि भाई कृष्ण सुदामा सी यारी, कृष्ण सुदामा सी यारी होणी कोई मजाक नहीं है लोगों। किस तरह से अंतिम और चौथी कली के अंदर क्या दर्शाया भला, क्या लिखा है? विदर्भ देश, विदर्भ देश पहुंच मेरे मिंतर, विदर्भ देश पहुंच मेरे मिंतर, तेरे चंगे हाल बना दूंगा। तेरे महल में मान सरोवर जैसे ताल बना दूंगा। हीरे मोती कणी मणि से, हीरे मोती कणी मणि से माला है माल बना दूंगा। दुनिया भर में यारी की एक गजब मिसाल बना दूंगा। ब्रह्मपाल ने भी जीवन में, ब्रह्मपाल ने भी जीवन में इसा छंद अनोखा गाया ना। तेरे जैसा यार जगत में टोहे से भी पाया ना। धन्य सुदामा टोटे में भी, धन्य सुदामा टोटे में भी स्वाभिमान गिराया ना। तेरे जैसा यार जगत में, तेरे जैसा यार जगत में, तेरे जैसा यार।